बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़ीज़ तलबा व तालिबात अस्सलाम वालेकुम। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। जमातना हम आज करेंगे मुबादियाती होम इकनॉमिक्स, यानी कि होम इकनॉमिक्स का सब्जेक्ट जो है इसको शुरू कर रहे हैं और इसका हम लोग करेंगे क्वेश्चन नंबर 1, होम इकनॉमिक्स के अगराज़ व मकासद। होम इकनॉमिक्स के असल में इसमें जो है वो हर तरह के उन्वानात के बारे में बयान किया जाता है कि जिसमें आप अपने घरेलू अमूर के मफ़हूम को समझने में जो है आपको मदद होती है। इसके अलावा जो रोज़मर्रा ज़िंदगी में पेश आने वाले मसाइल हैं उनको हल करने की तजावीज़ इसमें होती हैं। हाल और मुस्तक़बिल में आप जो है आपको इसमें बहुत सी मालूमात, महारत और इसके अलावा किस किस्म के रवैये जो हैं वो आपने इस्तेमाल करने हैं, वो सब इसमें शामिल होते हैं। होम इकनॉमिक्स के मानी घरेलू मुआशियात के हैं, यानी कि घर के बारे में जितना भी बजट है, घर के बारे में जितनी भी प्लानिंग है, वो सारी जो है वो होम इकनॉमिक्स में शामिल होती है और ये इन मामलात में जो है वो आपकी बहुत मदद करती है। इसका ताल्लुक घर के तमाम मामलात और कामकाज से होता है। खाना वगैरह बनाना, लिबास की तैयारी, बच्चों की देखभाल, घर की सफाई, ये तमाम अमूर जो हैं वो बखूबी सर अंजाम पाते हैं। खतून खाना की ज़हानत, तरबियत और इंतज़ामी सलाहियतों पर बहुत अच्छा असर पड़ता है। इसके अलावा होम इकनॉमिक्स जो है फ़र्द और ख़ानदान और घर से मुतल्लिक एक मरबूत व मुरतब जो है साइंसी तालीम है। इसमें अच्छी और मतवाज़न ग़िज़ा, इसके अलावा खुशनुमा लिबास के बारे में सिखाया जाता है। पुरसकून और मुतमईन घरेलू माहौल और सेहतमंद जिस्मानी और नफ्सियाती और ज़हनी माहौल से मुतल्लिक तरबियत दी जाती है। जी, तो अब हम आपको होम इकनॉमिक्स के अगराज़ व मकासद के बारे में, ये क्वेश्चन नंबर 1 है आपका लॉन्ग क्वेश्चन, तफसीली सवाल जो है कि होम इकनॉमिक्स का मकसद क्या है, इस मज़मून का मकसद क्या था, इसके अगराज़ क्या थे। तो अगराज़ व मकासद यानी किस गर्ज़ की वजह से ये क्या मकासद थे जिस वजह से जो है ये मज़मून बच्चों को दिया गया। क्वेश्चन नंबर 1, होम इकनॉमिक्स के अगराज़ व मकासद। होम इकनॉमिक्स की तालीम चूँकि मुल्क व कौम के मुआशी, माशरती और तलीमी निज़ाम पर असरअंदाज होती है। वो कहते हैं कि होम इकनॉमिक्स की जो तालीम है असल में ये मुल्क और कौम के जो है मुआशी यानी कि मौशियत पर, माशरती जैसे कि माशरे में रहने के जो रवाज हैं, रसूम हैं, उसके मुताबिक, और दूसरा ये कि ये तालीम के निज़ाम पर जो है इसका काफ़ी ज़्यादा असर होता है। इससे ये साइंस और आर्ट्स जदीद दौर के दीगर उलूम के साथ हम आहंग होकर मसाइल को हल करने में मदद देती है। तो वो कहते हैं कि इसके साथ जो है इसलिए ये साइंस, आर्ट्स और जदीद दौर के दीगर उलूम के साथ, यानी कि साइंस के साथ और आर्ट्स के अलावा जो दीगर उलूम हैं, यानी कि दीगर जो ऐसे इल्म हैं जो कि मुख्तलिफ जो हैं वो ज़िंदगी गुजारने के जिनमें मुख्तलिफ तरीके सिखाए गए हैं, उनके साथ ये शामिल होकर मसाइल को हल करने में मदद देती है। यानी कि होम इकनॉमिक्स जो है जहाँ पर आप साइंस के ज़रिए से जो है वो मुख्तलिफ किस्म के मसाइल को हल कर लेते हैं। टेक्नोलॉजी जो है वो जदीद टेक्नोलॉजी की वजह से हम लोगों ने दूर के रास्तों को नज़दीक कर दिया, यानी कि ज़राए आमदरफ्त में। इसके अलावा उस टेक्नोलॉजी ने हम लोगों को मोबाइल फ़ोन वगैरह इस तरह की जो नई नई ईजादात हैं इनसे मुतारिफ़ करवाया। इसी तरह जो होम इकनॉमिक्स है इसने भी मुख्तलिफ़ किस्म के अमूर के साथ हमारी ज़िंदगी के बहुत से मसलों को हल करने में मदद दी। होम इकनॉमिक्स के अहम मकासद दर्ज हैं: घरेलू इंतज़ाम में महारत, कमांड इन होम मैनेजमेंट, घरेलू ज़िंदगी के वसाइल और ज़राए के इस्तेमाल के तरीक़ों को बेहतर बनाना, यानी कि घरेलू ज़िंदगी के वसाइल आपने अपने घर में किस तरह से जो है वो बजट प्लान बनाना है, आपके पास कितनी आमदनी है माहाना, उसके मुताबिक आपने कैसे काम करना है। इसके अलावा अपने अफराद खाना जो हैं, आपके घर के जो अफराद हैं उनको किस तरह से हर चीज़ मुयस्सर करनी है। तो ये सारी चीज़ें जो हैं वो इसमें आती हैं। और दूसरा ये कि इसके इस्तेमाल के तरीक़ों को मज़ीद बेहतर बनाती है और ऐसे जदीद तरीके इख्तियार करना जिनमें वक्त और क़ुव्वत का इस्तेमाल कम से कम और अफराद खाना की ज़रूरत की तशख़ीस ज़्यादा से ज़्यादा हो। तो वो कहते हैं कि इसमें इस तरह के आपने जदीद तरीके इस्तेमाल करने हैं कि जिसमें आपका वक्त और आपकी क़ुव्वत, यानी कि आपका वक्त भी और आपकी ताकत का इस्तेमाल जो है वो कम से कम हो, कि आप जो है इस तरह से मैनेज करें अपने घर में कि आपका बहुत ज़्यादा काम जो है वो कम वक्तों में भी हो, और दूसरा ये कि आपकी ताकत का इस्तेमाल भी कम से कम हो और अफराद खाना की ज़रूरियात की तशख़ीस ज़्यादा से ज़्यादा हो। अफराद खाना की ज़रूरियात यानी कि घर के जो अफराद हैं इनकी जितनी भी ज़रूरियात हैं इनकी तशफ़ीस ज़्यादा से ज़्यादा हो, यानी कि इनको इसमें जो है वो सहूलियात या सुकून ज़्यादा मैसर हो। अब आते हैं माशरती ज़िंदगी की बुनियादी इक़दार की शनाख्त।
आइडेंटिफिकेशन ऑफ बेसिक वैल्यूज़ ऑफ सोशल लाइफ, अफराद को ज़िंदगी बसर करने के तौर तरीके और माशरती इज्तिमाई ज़िंदगी की बुनियादी इक़दार को समझना, जिसकी बदौलत वो माशरे के एक मुफीद, कारआमद और काबिल फ़ख्र शहरी बन सकें। यानी कि अफराद को जो है वो ज़िंदगी बसर करने के तौर तरीके, अफराद को इस तरह के तौर तरीके बसर करने चाहिए, अफराद को ज़िंदगी बसर करने के तौर तरीके, अफराद को जो है घर के जो अफराद हैं उन्हें ये तौर तरीके सिखाए जाते हैं, या माशरे के अफराद को ये तौर तरीके सिखाए जाते हैं कि आपने ज़िंदगी कैसे बसर करनी है। दूसरे माशरती और इज्तिमाई, यानी कि माशरे में आपने किस तरह रहना है। इज्तिमाई माशरे, चूँकि माशरे में जब हम लोग रहते हैं तो हम अगर सब मिलकर एक बात करें तो ये हमारी एक इज्तिमाई ज़िंदगी है। फ़र्दन फ़र्दन तो इनफरादी ज़िंदगी तो वो होती है कि फ़र्दन फ़र्दन जो है आप अपने लिए कुछ सोचते हैं, वो खुद इंसान की अपनी सोच समझ है कि वो उसके मुताबिक कैसे चलता है, वो कह लें कि आपका पर्सनल ज़ाती मामला है। लेकिन माशरे में जब आप रहते हैं सब, तो सारे माशरे के साथ जब आप ज़िंदगी गुजार रहे होते हैं तो ये आपकी एक इज्तिमाई ज़िंदगी है। इसकी बुनियादी इक़दार को समझना, इसकी वैल्यू को समझना कि आपको माशरे में रहने के लिए कौन कौन से काम से अंजाम देने चाहिए कि यहाँ पर आप एक इज़्ज़तदार शहरी की हैसियत से रह सकें, जिनकी बदौलत वो माशरे के एक मुफीद और कारआमद काबिल फ़ख्र शहरी बन सके। आप क्या तौर तरीके अपनाएं कि आप अपने माशरे में जो है एक मुफीद, यानी कि एक फ़ायदामंद, कारआमद भी फ़ायदामंद है, यानी कि एक आप कारआमद फ़ायदामंद शहरी जो है और काबिल फ़ख्र, यानी कि दूसरों के लिए फ़ख्र का बायस बन सके। किस तरह से जो है आप अपने साथ जो है, इसकी मिसाल मैं ये दूंगी कि जब आपके साथ आपके नेबर्स रह रहे होते हैं, आपके हमसाए रह रहे होते हैं, तो आप कैसे उनके साथ अपनी ज़िंदगी बसर करते हैं। किस तरह कुछ होता है, ऐसे लोग भी होते हैं जो कि तंग करते हैं, इस तरह से उनके तौर तरीके होते हैं, तो उनसे जो उनके हमसाए होते हैं, नेबर्स होते हैं, वो तंग पड़े होते हैं। इसी तरह आपके रिश्तेदार हैं, इसी तरह आपके दोस्त अहबाब हैं, आपके साथ कारोबारी लोग हैं, तो ये सारे के सारे आपके माशरे में शामिल होने वाले अफराद हैं कि आपके साथ कैसे और किस तरीके से रहते हैं, किस तरह से आप इनके अंदर जो है अपने लिए वैल्यूज़ पैदा कर सकते हैं। आमदनी और अखराजात में तवाज़ुन कायम करना, मेंटेनिंग बैलेंस बिटवीन इनकम एंड एक्सपेंडिचर, महदूद आमदनी व वसाइल और लामहदूद ख़्वाहिशात और अखराजात का हिसाब रखने की बाकायदा मशक़ करवाना। महदूद आमदनी व वसाइल, यानी कि अगर आपकी माहाना आमदनी जो है वो बहुत महदूद है, यानी कि बहुत ज़्यादा नहीं है, इतनी नहीं है कि आप खुल के अखराजात कर सके, तो इसके बाद भी आपका बजट जो है उसमें आपकी आमदनी बच जाती है। ये नहीं, बल्कि बहुत महदूद है कि आपने अपने महीने का एक बजट का जो प्लान है वो उसी आमदनी में करना है। तो वो कहते हैं कि आपकी आमदनी, आपकी जो वसाइल, आपके जो ज़राए हैं, वो लामहदूद ख़्वाहिशात और अखराजात का हिसाब रखने की बाकायदा मशक़ करवाते हैं। आमदनी इंसान की महदूद होती है, लेकिन उसकी ख़्वाहिशात लामहदूद होती हैं। लामहदूद से मुराद कि उनकी कोई हद नहीं होती, जबकि आमदनी जो है उसकी एक हद होती है, एक लिमिट होती है। अब आप अपनी लामहदूद ख़्वाहिशात को, यानी कि अपनी उस तरह की ख़्वाहिशात जो कि बड़ी महदूद हैं, बड़ी लामहदूद हैं, जो कि बहुत ज़्यादा आगे तक हैं, अब आप उनको जो है अपनी महदूद आमदनी के साथ कैसे रखते हैं, कैसे आप अपने अखराजात का एक बजट बनाते हैं। तो इन सारी चीज़ों का हिसाब किताब रखने की एक बाकायदा मशक़ करवाई जाती है। आमदनी बढ़ाने के तरीके सिखाना, अब ये भी होम इकनॉमिक्स में बताया जाता है कि आमदनी बढ़ाने के तरीके कैसे हैं, किस तरह से जो है वो आप अपनी आमदनी बढ़ाते हैं। इसके तरीके ये हैं कि अगर कुछ औरतें ऐसी हैं जो कि अल्हम्दुलिल्लाह से वो तो पढ़ी लिखी होती हैं, वो जॉब के लिए, नौकरी के लिए चली जाती हैं, लेकिन कुछ ऐसी होते हैं जो पढ़ी लिखी नहीं होती, तो वो क्या करती हैं कि घर में अगर वो सिलाई कढ़ाई करती हैं तो वो घर में अपनी शोहर की मदद करने के लिए सिलाई कर सकती हैं, कढ़ाई कर सकती हैं। इसी तरह से जो है वो बहुत ज़्यादा काम करके आमदनी में भी इजाफा कर सकती है। नीज़ आमदनी और अखराजात में तवाज़ुन पैदा करके जो दोनों में जो है वो बराबरी का करके कि कितनी आमदनी है हमारी और उसके बाद हमने जो है अपने अखराजात जो हैं वो कितने रखने हैं। तो इन दोनों में जो है वो तवाज़ुन पैदा करके आप बचत के तरीके सिखाए जाते हैं इसमें, ताकि हर किस्म की नागहानी परेशानी से बचाव मुमकिन हो सके। नागहानी परेशानी एक ऐसी परेशानी जो कि मुश्किलात होती हैं, जो अचानक से आपके ऊपर आ जाती हैं, जिसके बारे में जो कि इंसान जो है वो अपनी रियल लाइफ में नहीं जानता। हम ज़िंदगी गुजारे तो होते हैं, लेकिन हमें ये नहीं पता होता कि आगे हमारे साथ क्या होना है। तो कुछ हादसे जो हैं वो इस तरह के रोनुमा हो जाते हैं, तो उसके लिए भी आपको अपने पास इतना बजट रखना चाहिए कि अगर एकदम से आपकी लाइफ में कुछ चेंजेस आ जाते हैं, कुछ हादसा ऐसे हो जाते हैं, तो आपको किसी के आगे हाथ ना फैलाना पड़े। तो ये सारी चीज़ें भी बजट की आपको सिखाई जाती हैं। अब आते हैं ख़ानदान के ज़राए वसाइल का बेहतरीन इस्तेमाल। ख़ानदान के ज़राए वसाइल के इस्तेमाल के ऐसे तरीके इख्तियार करना, यानी कि
خاندان کے جو ذرائع ہیں، جو وسائل ہیں یعنی کہ جو بجٹ ہے، اس کے استعمال کے طریقے جو ہیں وہ اس طرح سے سکھائے جاتے ہیں، اس طرح اختیار کیے جاتے ہیں کہ جن سے بہترین معاشی و معیاری زندگی کا حصول ممکن ہو، کہ جس سے جو ہے بہترین معاشی یعنی کہ آپ کی معیشت جو ہے وہ بھی معیاری ہو، وہ بھی بہترین ہو، اور دوسری یہ کہ اس سے آپ کی جو زندگی ہے وہ بھی زیادہ ہی بہتر ہو سکے، یعنی کہ آپ کی معیشت اگر بہتر ہوگی تو لازماً بلکہ مسٹ ہے یہ کہ آپ کی جو زندگی ہے وہ بھی بہتر ہوگی۔ نیز خوراک، لباس اور دیگر گھریلو اخراجات کے بارے میں ایسی منصوبہ بندی کرنا جو خاندان کی متعین کردہ اقدار و مقاصد کے حصول میں مددگار ثابت ہو۔ آپ نے خوراک اس طرح کی، لباس اس طرح کا، اور گھریلو اخراجات کا بجٹ، اس کی پلاننگ، اس کی حکمت عملی اس طرح سے کرنی ہے، اس کی منصوبہ بندی کہتے ہیں حکمت عملی کو، تو اس کی منصوبہ بندی اس طرح سے کرنی ہے کہ جو خاندان کی متعین کردہ اقدار و مقاصد کے حصول ہیں، یعنی کہ آپ کی فیملی کے افراد جو چاہتے ہیں، اگر آپ ان ساری چیزوں کو آرام سے جو ہے مکمل کر دیتے ہیں، ان کے مقصد کو پورا کر دیتے ہیں، تو یہ بہت زیادہ ایک بہتر بات ہے۔ تو وہ کہتے ہیں کہ آپ کے خاندان کے جو افراد ہیں اگر وہ آپ کے بجٹ کے مطابق سب کچھ حاصل کر رہے ہیں تو وہ اس کے لیے بھی جو ہے مددگار ثابت ہوگی، تو یہ بہتر ہے۔ اس کا مطلب ہے کہ آپ اس تعلیم سے فائدہ اٹھا رہے ہیں۔ اب ہم آتے ہیں افراد خانہ یعنی کہ بچوں کے لیے خوشگوار گھریلو ماحول، پلیزنٹ ہوم انوائرمنٹ فار چلڈرن اینڈ فیملی ممبرس۔ بچوں کی ذہنی، معاشرتی اور جسمانی نشو و نما کی جانب خصوصی توجہ دینا اور گھر میں خوشگوار ماحول پیدا کرنا، یعنی کہ کہتے ہیں کہ بچوں کی ذہنی یعنی کہ ان کا ذہن، ان کی معاشرتی، معاشرے میں بچوں نے کیسے رہنا ہے، کس طرح سے ان کے طور طریقے ہیں، خاص طور پر ان کے جو ادب آداب ہیں انہیں وہ سکھائے جاتے ہیں، اور جسمانی نشو و نما یعنی کہ ان کی گروتھ جو ہے وہ ہو رہی ہوتی ہے۔ تو ان ساری چیزوں کی طرف جو ہے وہ خصوصی توجہ جو ہے خواتین کو دلائی گئی ہے کہ ہوم اکنامکس کو پڑھنے کے بعد وہ خاص طور پر ان چیزوں کی طرف جو ہے وہ زیادہ رجحان کرتے ہیں، اور گھر میں خوشگوار ماحول پیدا کرنا۔ اس کے علاوہ خواتین کے اوپر یہ بھی ڈیپینڈ کرتا ہے کہ وہ کیسے اپنے گھر میں خوشگوار ماحول پیدا کرتے ہیں۔ خوشگوار ماحول کیسے پیدا ہو سکتا ہے؟ ایک تو سب کو ہر ایک چیز جو ہے وہ وقت پر ملے، کھانا اچھا ملے اور وہ بھی وقت پر ملے، کپڑے صاف ملے تو وہ بھی وقت پر ملے۔ اس کے علاوہ ان کی جو ضروریات ہیں، جو ان کی بنیادی ضروریات ہیں وہ بھی انہیں ملے، اور وہ بھی تب جب ان کو اس بات کی ضرورت ہو، یعنی کہ ایمرجنسی یا فوری ضروریات پر جو ہے وہ ہر چیز انہیں جو ہے میسر ہو۔ جب ہر چیز میسر ہوگی تو لازماً گھر کا ماحول بھی خوشگوار ہی ہوگا، تاکہ افراد خانہ عمر کے ہر دور میں اپنی زندگی خوش و خرم اور کامرانی سے گزار سکیں۔ تو وہ کہتے ہیں کہ یہ ساری چیزیں جو ہیں وہ پیدا کی جاتی ہیں تاکہ افراد خانہ، گھر کے جو افراد ہیں وہ عمر کے ہر دور میں، اگر وہ بچے ہیں، نوجوان ہیں یا پھر بوڑھے ہیں، بزرگ ہیں، تو انہیں ہر طرح کی سہولیات میسر کرنا اور ان کے لیے بہترین ماحول پیدا کرنا یہ عورت کا ایک فرض ہوتا ہے۔ تو وہ کہتے ہیں ان ساری چیزوں کے بعد جو ہے آپ ایک خوش و خرم یعنی کہ کافی خوش اور کامرانی سے یعنی کہ کافی کامیاب زندگی گزار سکتے ہیں۔ خاندان کی رہائشی ضروریات، جی خاندان کی رہائشی ضروریات، ہاؤسنگ نیڈز آف دا فیملی، خاندان کے وسائل و ذرائع کے مطابق افراد خانہ کو بہتر رہائشی سہولیات فراہم کرنے کے بارے میں وضع کردہ اصول بتانا۔ اب اس میں کیا ہے کہ خاندان کے وسائل و ذرائع کے مطابق، خاندان کے وسائل و ذرائع کے مطابق کتنی ان کی جو ہے مہینے کی آمدنی ہے، اس کے مطابق افراد خانہ کو، گھر کے جو افراد ہیں ان کو بہتر رہائشی سہولیات یعنی کہ گھر میں ہر طرح کی سہولت جو ہے وہ انہیں میسر کرنا، یہ ساری چیزیں جو ہیں وہ سارے اصول جو ہیں اس کے بارے میں ہوم اکنامکس میں بتایا گیا ہے۔ نیز گھر کو صاف ستھرا اور آرام دہ بنانے کے طریقوں سے بھی آگاہ کرنا تاکہ بہتر رہائشی سہولیات کو ممکن بنایا جا سکے، یعنی کہ گھر میں اگر کوئی سامان بہت زیادہ ہے تو آپ اپنی سمجھ سے، اپنی عقل سے، سوجھ بوجھ سے جو ہے آپ اسے اس جگہ پر ترتیب کے ساتھ رکھ سکتی ہیں کہ اس سے تو ایک گھر کا سکون، جو گھر میں جو ہے وہ سکون ہوگا، اس کا ماحول صاف ستھرا ہوگا، اور ظاہر ہے جب گھر کا ماحول صاف ستھرا ہوگا تو سکون بھی ہوگا۔ تو وہ کہتے ہیں کہ یہ ساری چیزیں اس میں سکھائی جاتی ہیں کہ صاف ستھرا اور آرام دہ ماحول جو ہے، اور پھر ان کے طریقوں سے کہ کس طرح آپ اپنے گھر کے ماحول کو صاف ستھرا اور آرام دہ بنا سکتی ہیں تاکہ بہتر رہائشی سہولیات کو بہتر ممکن بنایا جا سکے، تاکہ آپ کی جو رہائش ہے، جس گھر میں آپ رہ رہے ہیں، وہاں پر ہر طرح کی مزید سہولیات جو ہیں انہیں بہتر بنایا جائے۔ اب آتے ہیں بچوں کی پرورش اور رہنمائی کی طرف۔ بچوں کی جسمانی، ذہنی، جذباتی اور نفسیاتی نشو و نما کے ساتھ ساتھ ان کے رجحانات، دلچسپیوں اور صلاحیتوں کے بارے میں معلومات فراہم کرنا تاکہ ان کی پرورش اور رہنمائی بہتر انداز میں ہو سکے۔ تو کہتے ہیں اب اس میں ہوم اکنامکس میں بچوں کی جسمانی، ان کے جسم کی، ان کے ذہن کی، ان کے جذبات کی اور ان کی نفسیات کی، یعنی کہ 5-6 سال تک بچے کا ذہن جو ہے، تو اس میں
میں بچوں کی جسمانی، ان کی ذہنی، ان کے جسم ذہن کی، جذبات کی اور نفسیات کی نشو و نما جو ہے ان کے یہ بھی ساتھ ساتھ سکھائی جاتی ہیں کہ ایک عورت کو جو ہے اپنے بچے کی پیدائش کے بعد اس کی تربیت اور اس کی نشو و نما کس طرح سے کرنی چاہیے، یہ ساری چیزیں سکھائی جاتی ہیں، کیونکہ ایک بچہ جو ہے اس کی خاص طور پر اس کی جسمانی، اس کی نفسیاتی اور ذہنی تربیت جو ہے وہ ہر حال میں بہتر سے بہترین ہونی چاہیے۔ کیونکہ بہترین اس لیے کیونکہ اس کے بعد، اس کے جوان ہونے کے بعد جو ہے وہ ایک پورے معاشرے کا دار و مدار ایک بچے پر ہوتا ہے، تو جب اس کی تربیت جو ہے بہتر ہوتی جائے گی تو وہ معاشرے کا ایک مفید انسان بن سکے گا۔ اس کے رجحانات، دلچسپی اور صلاحیتوں کے بارے میں معلومات فراہم کرنا کہ یہ کس چیز کی طرف اپنا رجحان کرتا ہے، اس کی دلچسپی کن چیزوں میں ہے، تو یہ بھی جو ہے خاتون خانہ کو چاہیے کہ وہ بھی ان چیزوں، اس طرح کی چیزیں جو ہیں وہ مہیا کرے بچوں کو، ان کو اس طرح کی دلچسپیوں میں لگائیں جو کہ زیادہ سے زیادہ تعلیم اور اچھی باتوں کی طرف ہو، جو اس کے لیے فائدہ مند ہو۔ پھر اس کے بعد بہترین صلاحیتیں جو ہیں وہ اس کے اندر پیدا کرنا، تاکہ ان کی پرورش اور رہنمائی بہتر انداز میں ہو سکیں۔ اب آتے ہیں پیشہ ورانہ مہارتیں پیدا کرنا، ڈیولپمنٹ آف پروفیشنل سکلز، گھر سے متعلق پیشوں کی حوصلہ افزائی کرنا، گھر سے متعلق پیشوں کی یعنی کہ جتنے بھی ایسے پیشے جن کا تعلق گھر سے ہوتا ہے اس کی حوصلہ افزائی کرنا، حوصلہ افزائی سے مراد کہ اس میں جو ہے وہ مدد کرنا، اپنے آپ کو اس چیز کے لیے انکریج کرنا، اگر آپ کو اس کے طور طریقے نہیں آتے تو اس کے لیے طور طریقے سیکھنا بھی کہ کس طرح سے جو ہے وہ ہم گھر میں مختلف قسم کے پیشوں کو اپنا سکتے ہیں، طلباء کو محسوس تجربات فراہم کرنا، اس معاملے میں جو ہے وہ طلباء کو ایک خاص قسم کے تجربات فراہم کیے جائیں جو مستقبل میں ان کی پیشہ ورانہ مہارتوں میں رہنمائی کر سکیں، یعنی کہ مستقبل میں اگر وہ کچھ ایسا کام کر بھی سکیں، جیسے گھر میں آپ جو ہے وہ بہترین سلائی کر سکتی ہیں، بہترین کڑھائی کی جا سکتی ہے، اس کے معاملے میں اچھا سیکھا جا سکتا ہے، آرٹ کا کام آج کل جو ہے وہ بہت زیادہ اس کا ٹرینڈ ہے، تو بچیاں جو ہیں وہ بہتر آرٹ کو بھی جو ہے وہ اپنا کر گھر میں بیٹھے جو ہے وہ کافی بہتر کام کر سکتی ہیں۔ تو ہوم اکنامکس جو ہے وہ ان ساری چیزوں میں آپ کی رہنمائی کرتی ہے، اس طلباء میں انتظامی صلاحیت اور تجربات پیدا کر کے انہیں کامیاب زندگی گزارنے کے قابل بنا سکے۔ دوسرا یہ کہ وہ کہتے ہیں کہ طلباء میں اس طرح کی صلاحیتیں پیدا کرنا کہ جس میں وہ انتظامات کر سکیں، مینجمنٹ جو ہے وہ کر سکیں، کہ کس طرح سے اگر آپ کوئی پروفیشنل لائف میں جاتی ہیں تو اس میں آپ مینجمنٹ کے کام میں کتنی کامیاب ہوتی ہیں، آپ کو مینج کرنا سکھایا جاتا ہے کہ کم وقت میں آپ کیسے مینج کرتے ہیں۔ دوسرا یہ کہ اس کے جو تجربات ہیں، مطلب مزید جو ہے اگر آپ گھر میں یا پھر چھوٹے چھوٹے کاموں سے مینج کرنا سیکھ لیں گی تو انشاءاللہ آپ جو ہے وہ ایک دن بڑے سے بڑے کاموں کو بھی بہتر مینج کر سکیں گی۔ تو کلاس یہ تھا آپ کا کوشچن نمبر 1 ہوم اکنامکس کے اغراض و مقاصد۔ تو یہ میں آپ کو بتا دوں، ہوم اکنامکس کے اغراض و مقاصد جو ہیں یہ صفحہ نمبر 3 پر ہے، صفحہ نمبر 3 پر ہے آپ کا ہوم اکنامکس کے اغراض و مقاصد۔ یہ آپ کا کوشچن جو ہے میں بتا دوں یہاں سے شروع ہوتا ہے اور یہ لانگ کوشچن ہے۔ پھر آگے ہم لوگ آ جاتے ہیں صفحہ نمبر 4 کی طرف۔ صفحہ نمبر 4 میں یہ کوشچن یہاں سے یہاں تک اس کا جو ہے وہ اینڈ ہے، ہوم اکنامکس کا اغراض و مقاصد۔ یہ لانگ کوشچن ہے آپ کا، اس کے ساتھ میں لانگ مینشن بھی کر دیتی ہوں، ٹھیک ہو گیا۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ صفحہ نمبر 20، سوال نمبر 7، معاشرے کی ترقی میں ہوم اکنامکس کا کردار۔ ہوم اکنامکس کی تعلیم خاص طور پر خاندان اور معاشرے سے وابستہ ترقی و بہبود کے مختلف امور میں اہم کردار ادا کرتی ہے۔ ہوم اکنامکس کی جو تعلیم ہے وہ خاص طور پر خاندان اور معاشرے سے، یعنی کہ اس کا جو تعلق ہے وہ خاندان اور معاشرے سے ہے، اور اس سے وابستہ ترقی و بہبود کے، یعنی کہ جتنی بھی معاشرے میں ترقی ہوتی ہے ان سب کے لیے مختلف امور میں اہم کردار ادا کرتی ہے۔ مثلاً نمبر 1، مختلف خاندانوں کی خوراک، لباس اور دیگر ضروریات کی تفصیل حکومتی اداروں کو فراہم کرنا۔ یہ مختلف قسم کے جو خاندان ہیں ان کی خوراک، ان کے لباس اور ان کی جتنی بھی ضروریات ہیں ان سب کی تفصیلات جو ہے وہ حکومت کے اداروں کو فراہم کی جاتی ہے۔ نمبر 2، مختلف خاندانوں کے معاشی پلان، جتنے بھی خاندان ہیں ان کے معاشی پلان، ان کے معیشت کے جتنے بھی پلاننگ ہے، کام کو سادہ آسان بنانے کے طریقے اور صارف کے رجحان سے متعلقہ تمام معلومات کے بارے میں خاندان اور ان کے اراکین سے مشاورت کرنا، یعنی کہ مختلف خاندان کے جتنے بھی معاشی پلان ہیں ان کام کو سادہ اور آسان بنانے کا طریقہ، اور صارف یعنی کہ خرچ کرنے والا جو ہے ان سب کے رجحان کو دھیان سے متعلقہ تمام معلومات کے بارے میں خاندان اور ان کے اراکین سے مشاورت کرنا، یعنی کہ ان سے مشورہ کرنا۔
नंबर 3, खास हालात में ख़वातीन की मदद करना, मसलन मज़दूर और कमज़ोर अफराद की देखभाल, मुलाजमत पेशा ख़वातीन या कर्ज़ में मुब्तला ख़ानदानों की रहनुमाई करना। खास हालात में यानी कि कुछ हालात ऐसे भी होते हैं जो कि बड़े ख़ास होते हैं, जैसे कि मज़दूर अफराद अगर आपके घर में मौजूद है तो आप उनकी कामों के लिए जो है अपने घर की ख़वातीन की मदद करें। फिर उसके बाद कमज़ोर अफराद की देखभाल में मुलाजमत पेशा ख़वातीन, अगर कुछ ख़वातीन ऐसी भी हैं जो मुलाजमत करती हैं, या फिर कर्ज़ में मुब्तला ख़ानदानों की रहनुमाई करना। तो ये सारी चीज़ें जो हैं वो सब कुछ जो है वो होम इकनॉमिक्स में सिखाया जाता है। खान की ज़िंदगी को बेहतर बनाने के लिए माहिरीन ग़ज़ाइयत, उस्ताद, तहलीक़कार और दूसरे माहिरीन होम इकनॉमिक्स से रब्ता करना। ख़ानदानी ज़िंदगी यानी कि घर की ज़िंदगी को, घरेलू ज़िंदगी को मज़ीद बेहतर बनाने के लिए माहिरीन ग़ज़ाइयत के जितने भी माहिरीन हैं, उस्ताद, फिर उसके बाद तहलीक़कार यानी कि तहलीक करने वाले, ईजाद करने वाले, काम करने वाले, और दूसरे माहिरीन जितने भी हैं यानी कि दूसरे मज़ामीन में जितने भी एक्सपर्ट्स हैं, उनका होम इकनॉमिक्स से रब्ता करना। किसी ग्रोह के साथ मिलकर मुआशरे की फ़लाह बहबूद के लिए प्रोग्राम तश्कील देना। कोई भी एक ऐसा ग्रोह जो है उसके साथ आप मिलें, कोई एक ऐसा ग्रोह जिसके पास शऊर हो, इल्म हो, इनके साथ मिलकर मुआशरे की फ़लाह बहबूद के लिए प्रोग्राम तश्कील देना, उसे मुकम्मल कर इन पर अमल करने के लिए ताउन भी करना। देही ख़ानदानों की ज़रूरत पूरी करने के लिए ज़राई कारकुन और रज़ाकार लीडरों के साथ ताउन करना। देही ख़ानदान, देहातों के जितने भी ख़ानदान हैं, इनकी तमाम ज़रूरियात को पूरा करने के लिए ज़राई कारकुन और रज़ाकार लीडरों के साथ ताउन करना। जितने भी रज़ाकार लीडर हैं उनके साथ ताउन करना। रज़ाकार लीडर कौन के जो कि हादसात की सूरत में, सड़कों पर हादसात हो, सैलाब हो, तो इन सारों में जो है वो रज़ाकार काम करते हैं। तो वो कहते हैं कि इन लीडरों के साथ ताउन करना, घर घर जाकर इनफरादी मसाइल को हल करना। और फिर जितने भी लोगों के मसले मसाइल हैं, यानी कि सैलाब की सूरत में अगर कोई मसले मसाइल आ जाते हैं तो रज़ाकार जो है इन तमाम मसाइल को घरों में जाकर हल करने की कोशिश करते हैं। फिर उसके बाद है नंबर 8, मुआशरे के बहबूद मनसूबों में हिस्सा लेना, यानी कि मुआशरे की तरक्की के लिए या मुआशरे की बेहतरी के लिए जितने भी मनसूबे होते हैं उन सब में हिस्सा लेना। तो क्लास सवाल नंबर 7 जो है ये था आपका लॉन्ग क्वेश्चन, ये इस चैप्टर का आखिरी क्वेश्चन है। तो सारे के सारे 1 से लेकर 7 तक सारे क्वेश्चन जो हैं वो आपको समझाए जा चुके हैं और करवाए जा चुके हैं। अल्लाह हाफिज़। वीडियो पसंद आई तो लाइक करें, अपनी राय कमेंट करें। ऐसे ही मजीद वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब करें और बेल का आइकन दबाएं ताकि आपको हर वीडियो का नोटिफिकेशन मिलता रहे।